शरणागतं गुरुदेव। श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन लगे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन लगे। मैनू भीख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू भीख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन दे। सूरां दे सूरत रब दे मूरत। सूरां दे सूरत रब दे मूरत। रब दा एह् सरूप, मैनू भीख लैन दे। आ रब दा एह् सरूप, मैनू भीख लैन दे। मैनू भीख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू भीख लैन, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन दे। बूटे बूटे पानी लांदे, बूटे बूटे पानी लांदे। सुक्के बूटे हरे बनांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू भीख लैन दे। एह् तां माली बन के आया, मैनू भीख लैन दे। मैनू भीख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू भीख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैन दे। सभी बड़े भाव से गाइए, श्री राधे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनू भीख लैन दे। एह् तां तारण वाला आया, मैनू भीख लैन दे। ते सूरत रब दी मूरत। ते सूरत रब दी मूरत। गोरा ते सूरत रब दी मूरत। रब दा एह् स्वरूप मैनू वेख लैन। रब दा एह् स्वरूप मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे। मत्था टेक लैन दे, मैनू वेख लैन दे। मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। हरि बोल, श्री राधे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक। घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। अब तो सुन लो प्रभु हमारी। अब तो सुन लो प्रभु हमारी। ओ, अब तो सुन लो प्रभु हमारी। अब तो सुन लो प्रभु हमारी। मुझे दर्शन दे दो बांके बिहारी। दे दो बांके बिहारी। दर्शन दे दो बांके बिहारी। दर्शन दे दो बांके बिहारी। बांके बिहारी कुंज बिहारी। बांके बिहारी कुंज बिहारी। बांके बिहारी कुंज बिहारी। श्री बांके बिहारी कुंज बिहारी। अब तो सुन लो प्रभु हमारी। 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 मुझे दर्शन दे दो बांके बिहारी। मुझे दर्शन दे दो बांके बिहारी। श्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। सभी गाएं, हरि बोल। जय हो, जय हो। हे मनमोहन हे गिरधारी, ओ हे मनमोहन हे गिरधारी, ओ पार कर प्रभु नैया हमारी, अब पार कर प्रभु नैया हमारी, हाँ, पार कर प्रभु नैया हमारी। जहाँ भी देना दर्शन चाहूँ, ओ, जहाँ भी देना दर्शन पाऊँ, अरे वहीं मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। जैसा पाना कुंडल कुंचन कैसा। जय श्री राम, बोलो जय श्री राम। हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम, बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करवे को आतुर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी काज सवारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए। जय सिया राम, बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो यश गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। युग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जल धि लाँघ गए अचरज नाहीं। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते काँपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम जन्म के दुख विसरावे। जय सिया राम बोल, जय सिया। जय सिया राम। बोल जय सिया राम। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसो सुरभूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो पवन सुत हनुमान जी। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। राधा और कृष्ण भगवान की जय। पुरुषोत्तम महात्म की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। महर्षि वाल्मीकि जी महाराज की जय। काक भुसुंड जी महाराज की जय। याज्ञवल्क्य भरद्वाज ऋषि महाराज की जय। गोस्वामी तुलसीदास राम मानस दे विच सना दे। कि राजे दशरथ ने पुत्र प्राप्ति लेई इक यज्ञ कीता। उस यज्ञ दे प्रसाद उंदे घर भगवान दा अवतार होया। भगवान चार रूप दे विच अवतार होए, राम, लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न। जिसले राम जी दा अवतार होया, सारे देवी देवता दर्शन करन आए। चार वेद मूर्तिमान होइयै भगवान दी स्तुति करन आए। 18 पुराण मूर्तिमान होइयै स्तुति करन आए। शंकर भगवान ने सोचेआ कि इन्ना सुनैहरी मौका कैल्ली गंवाना। शिव जी महाराज भी दर्शन करन आए। अग्गें बड़ी बड़ियां बड्डियां लैनां लग्गी दियां राजे दशरथ दे मैह्लें च दर्शन करने आह्ले। राजा दशरथ खूब दान करा दा। बच्चे दे जन्मदिन उप्पर दान करना चाहिदा। उस दिन लैना नहीं, देना। अज्ज उल्ट होई, अस बच्चे दा जन्मदिन करने आं ते उस दिन लैने आं लोकें कोल। ओह् बच्चें उप्पर ग्रैह् होंदे। बच्चें दा जन्मदिन मनाना ते उस दिन दान करना। ब्राह्मण सद्दियै उ'नेंगी पूजा कराओ, नवग्रहें दी पूजा कराओ, गौरी गणेश दी पूजा कराओ, ब्राह्मणें गी दान दक्षिणा। राजा खूब दान देआ दा। अज्ज सारी अयोध्या दे विच खुशी दी लैह्र ऐ। पूरी अयोध्या देवी देवतें कन्नै, तीर्थें कन्नै, तीर्थ भी मूर्तिमान होई गे राम दे अवतार च। जिसलै शिव जी महाराज आए, ते काक भुसुंड भी आई। काक भुसुंड दी उम्र 27 कल्प होई। उसी भगवान राम ने वरदान दित्ते दा ऐ कि तू अपनी इच्छा कन्नै कोई भी रूप धारी सकदा। 27 कल्प होई गे उसी राम कथा गांदे नीलगिरी पर्वत। और उस काक भुसुंड जी दी कथा सुनने लेई शंकर भगवान भी जंदे। सारे देवता पक्षी बनियै उत्थे कथा सुनन जंदे। इन्ना सुंदर आश्रम ऐ काक भुसुंड जी, जित्थे राम कथा होवे, जित्थे भगवान दा नाम कीर्तन होवे, ओह् जगह अपने आप सुंदर बनी होंदी। सुंदरता भगवान दे नाम विच ऐ। इत्थे भी राम कथा होआ दी, दिक्खो किन्नी जगह सुंदर बनी। तो काक भुसुंड जी भी भगवान दे दर्शन करन आए। जिसलै काक भुसुंड जी ने शिव जी गी दिक्खेआ, "हे भोले बाबा, तुस कुत्थै फिरा दे?" तो भोले बाबा दा किन्ना प्रेम ऐ भगवान राम कन्नै, ते राम दा किन्ना प्रेम ऐ भोले बाबा कन्नै। रामायण च लिखे दा ऐ, "शिव द्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा।" श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राम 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 राम। श्री राम जय राम, जय जय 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 राम। राम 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 राम। बोलो। राम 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 राम। राम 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 राम। राम राम। बोले, बाबा, तुस कलाश छोड़ियै अज्ज अयोध्या दी गलियें च की करा दे? राम आखदे कि शिव जी दी कृपा बगैर मी नेईं मिलनी। ते शिव आखदे, राम दी कृपा बगैर मी नेईं मिलनी। अपने इष्ट लेई, अपने भगवान लेई अज्ज महादेव कलाशपति अयोध्या दी गलियें च फिरा दा साधु बनी दर्शन करने। किन्नी भुक्ख ऐ दर्शनें दी, किन्नी लालसा दर्शनें दी कि मेरे भगवान दा अवतार होए दा ऐ। कुसलै मिगी अपने प्रभु दे दर्शन होन। तेरे मिलन लेई नैन तरसदे, तेरे मिलन लेई नैन तरसदे। तेरे मिलन लेई नैन तरसदे। तेरे मिलन लेई नैन तरसदे। जिसलै काक भुसुंड जी ने पुच्छेआ, बोले, बाबा, तुस अयोध्या दी गलियें च महादेव, अयोध्या दी गलियें च बाबा बनियै फिरा दा, किस लेई? प्रेम सलकेआ, प्रेम सलकदा ऐ। जिसलै पुच्छेआ, बोले, बाबा दी अक्खियें चों अत्थरू आई। उन्नै आखेआ, काक भुसुंड, जि'यां तूं फिरा दा, इ'यां मी फिरा दा। दौनें दा इष्ट राम ही, दौनें दा इष्ट सीताराम। तूं कैह्दे लेई आया? आखन लगा, अपने भगवान दे दर्शन करने लेई। मेरे प्रभु दा अवतार होया। मैं आखेआ, चलो, कथा बंद कीती ते पैह्ले दर्शन करी आओ। ते उन्नै आखेआ, मैं भी फिर कलाश छोड़ियै दर्शन करना। चल, दोए जने दर्शन करने आं। दिक्खेआ ते बड़ी बड़ियां लम्मियां लैनां लग्गी दियां, बड़े बड़े सौखे लोक लैनें च लग्गे। भोले बाबा ने आखेआ, काक भुसुंड, एह् ते मुश्कल ऐ, एह् ते 6 म्हीने नंबर निं औन लगा। जि'यां तिरुपति बालाजी जाओ, साउथ बिच, आंध्रा बिच, ते भाई उत्थे भी 24-24 घैंटे च लैन खड़ोने पौंदे। 12 घैंटे ते नार्मल खड़ोने पौंदे प्रभु दे दर्शन करने वास्तै। ओह् ते सच्चें दा भगवान आए दा। शिव जी आखन लगे, काक भुसुंड, एह् ते 6 म्हीने भी नेईं दर्शन होन लगे। इ'यां भीड़ लग्गी दी दुनिया दी, ते सारें दे हत्थें बिच सब बंडा, सब बंडा। दोए बावे बने दे। शिव जी ने आखेआ, काक भुसुंड जी, इ'यां दर्शन नहीं होई सकदे, हून कोई लीला करने पौनी दर्शन करने वास्तै। केह् लीला करने? उन्नै आखेआ, हून इ'यां लीला करने आं, तू बनी जा चेला ते मी बनी जन्ना गुरु। शिव जी बनियै गुरु ते काक भुसुंड बनियै चेला। चौका च लाई लेआ डेरा, दोए बावे बेहियै जि'यां चौक ऐ, लगे लोकें दे हत्थ दिक्खन। काक भुसुंड जी लोकें गी सद्दा जा दा, आओ मेरे गुरु जी हत्थ दिखदे न, बड़ा शैल, बड़ा सोह्ना टिबड़ा दिखदे न। काक भुसुंड जी प्रचार करन लगी पे, ते जिल्लै हत्थ दिक्खने आह्ली प्रचार होआ, ते कथा बिच कोई निं जा दा, सब उस पासै चली पे। चमत्कार गी नमस्कार है महाराज। भीड़ लग्गी गेई, बोले, "बाबा हत्थ दिक्खियै सारा सारा भविष्य दस्सी ओड़ा।" काक भसुंड प्रचार करा दे गुरु महाराज दा, पर पैसे लेई नहीं, पैसे लेई टिबड़ा नहीं दिक्खा दे, पैसा कमाने लेई हत्थ नहीं दिक्खा दे, हत्थ दिक्खा दे कुतै प्रभु दे दर्शनें दा नंबर पैह्ले लग्गी जाए। आस होनी चाहिदी भगवान दे दर्शन। अस जो कर्म करा दे, सुना दे, जेह्ड़ा बी कर्म अस करा दे, जेह्ड़ी बी ड्यूटी साढ़ी भगवान ने लाई दी, उस कर्म दे विच साढ़ा इक्को गै स्वार्थ होवे, भगवान गी मिलने दा, भगवान दे दर्शनें दा। फिर ओह् कर्म दी पूजा बनी जानी। चाहे तुस बर्फी बेचा दे ओ, चाहे तुस लड्डू बेचा दे ओ, चाहे तुस मोमू बेचा दे ओ, चाहे स्प्रिंग रोल बेचा दे ओ, लेकिन थुआड़ी डिमांड केह् ऐ कि प्रभु दे दर्शन। उस कर्म गी करदे तुसेंगी भगवान मिले। कबीर कपड़ा बुनदे हे, पैसे नेईं थ्होए, आस एह् कि प्रभु गी मिलने मिली। रविदास लुक्कें गी त्रोपे लांदे हे, आस केह्, पैसा कमाना नहीं, आस प्रभु दे दर्शनें दा, प्रभु मिले नहीं। नामदेव संत कपड़ा रंगदे हे, कपड़े गी रंगना, आस के प्रभु गी मिलने दी मिली। ते जोगिंदर शास्त्री भी अपने मन गी एह् समझा दा ऐ, ओ जोगिंदर शास्त्री, जे तू कथा गा दा ते इस लेई गा कि जिदी कथा गा दा उसी मिलने दा, होर तेरी कोई डिमांड नहीं। जे तू ढोलकी बजा दा ते तेरी ढोलकी बजाने दी इक्को आस होवे कि प्रभु गी मिलने दी। जे तू कैशियो बजा दा ते तेरी इक्को आस होवे, पैसा लेई नहीं, कि मैं प्रभु गी मिलना, फिर ओह् कर्म थुआड़ा भक्ति बनी। ओह् कर्म थुआड़ा भक्ति बनी। गुरु नानक कोलों मर्दाना 30 साल बड्डा। गुरु नानक कोलों, गुरु नानक दे कन्नै मर्दाना बाला रेह्, उंदा भी नां चलदा। 30 साल गुरु नानक कोलों बड्डा मर्दाना, मर्दाना मरासी, गांदा बड़ा सोहना, इन्नी सुरीली आवाज है मर्दाने दी, इन्ना अच्छा गायकार है कि जिसले मर्दाना गांदा है ना, पक्षी भी रुकी जंदे। ये भी गिफ्ट होंदी है। गाना, बोलना, ये परमात्मा दी गिफ्ट है। केईं बोलदे न लोक, 100 बंदे दा ढिड्ड फूकी ओड़दे इक्को गल्ला कन्नै। केईं बोलदे न इक्का गल्ला कन्नै हजारें बंदे गी ठंड पाई ओड़दे। बोला दा ओह् बी ऐ, बोला दा ओह् बी ऐ। पर आखदे ऐसा नहीं बोलना जेह्ड़ी गल्ला कन्नै साढ़े मन गी कलेश होवे, ओह् दूए दे मन गी भी कलेश होना। एह् नहीं बोलना। जेह्ड़ा दूए गी कलेश होवे, तुस बोलेआ, दूए गी कलेश होया, थुआड़े कोलू पाप होई गेआ। इसी पाप आखदे। कैसा बोलना? जैसा कबीर ने आखे दा ऐ, ऐसी बानी बोलिए, मन का आपा खोय। चोरन को शीतल करे, आप भी शीतल हो। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। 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 मैं तुसेंगी सना दा हा, अपनी गल्ल सुनियै मजा आंदा नेईं। पर मी हून कल्ला आह्ला सत्संग सुना दा हा, जेह्ड़ा कल होए दा, ओह् टीवी च लाइयै सुना दा, ते थुआढ़े सारें दे फोटो दिक्खा दा, ते केह्ड़ा केह्ड़ा बैठे दा। सच्च मी आखा ना, थुआढ़े फोटो बड़े शैल लब्भा दे। इ'यां इत्थै थुआढ़े सूट मैले मैले, उत्थै बड़े बड़े सोह्ने लब्भा दे टीवी च। सच्च आखा ना, जेह्दा मैला जेहा दुपट्टा, ओह्दा बी बड़ा सोह्ना लब्भा दा। हून में दिक्खा दा, इन्ना मजा आवा दा हा मिगी, इन्ना मजा आवा दा हा कि मन करा दिखदा रवां, उत्थै केह् करना जाई। हैं? इत्थै औने गी मन नेईं करा दा, उसी दिक्खने गी मन करा दा। इन्ने सोह्ने लग्गा दे हे। तो कबीर आखा दा, ऐसी बानी बोली, मन का आपा खोई। मैं इन्ना चिर गै शैल बोलना जिन्ना चिर इत्थै बैठे दा। मैं सच्च आखा दा, मैं माफी मंगदा। जिन्ना चिर इत्थै बैठे दा, इन्ना चिर गै शैल बोलना। जिसलै इत्थूं उतरी जन्ना, जिसलै तुस फूकदे ओ, इ'यां मैं बी फूकना। गल्ल कर। सच्च निं आखा दा। इन्ना शरीफ निं मिगी समझेओ कि जिन्ना तुस समझा दे ओ। नारायण, माफ करेओ। तेरे मिलन ले नैन तरसदे, तेरे मिलन लई नैन तरसदे। बगदा अखियां चों छम छम पानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। बगदा अखियां चों छम छम पानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। इक भगवान दे सिवा थुआढ़ा कौन ऐ? कोई नहीं, कोई नहीं थुआढ़ा। सुनसान जंगल दे विच तुस बैठे हो। एह् संसार सब कुछ मुर्दा ऐ। लोई लोई अपना कम्म करी लो। ऐसा नहीं कि कुतै तुसेंगी न्हेरा पेई जाए। लोई लोई कि जिन्ना चिर शरीर थुआढ़ा तंदरुस्त ऐ, जिन्ना चिर थुआढ़े कोल साह् न, इन्ना चिर कुछ करी लैओ। जिसलै शरीर रोगी होई गेआ, सुआह् रोने दे कक्ख नहीं। फिर तुसें अपने घरें रोना, सानू चुक्कियै कोई मंदर पजाए, सत्संग लग्गे दा। रोना, लोई लोई कम्म मकाई, न्हेरा नहीं होई जाए। विचार करो, अज्ज 2026 चला दा, 1926 आह्ला थुआढ़े च इक बी बंदा नहीं है कोई? दस्सो, 1926 दा कोई बंदा थुआढ़े च बैठे दा? कुत्थै गेई ओह् दुनिया? सब दुनिया मिट्टी होई गेई। और 60-70 साल बाद एह् बी केह्ड़ियां मूर्तियां इक नहीं लब्भनी, कोई नमीं लब्भनी, एह् बी मिट्टी होई गेई। प्यार करो राम कन्नै, प्यार करो अपने मुरली मनोहर कन्नै। घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। मीरा गांदी, मीरा ने बी प्रेम पाया दुनिया कन्नै। मीरा गी पता हा कि जिन्ना पांग, इन्ना दुखी होग। मीरा अपने ठौकर अग्गे बेहियै केह् आखदी? घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। अज्ज मीरा गी सब गा दे न, क्योंकि मीरा ने अपना समां सांभेआ, उस समें गी बेकार गुआ दिया। क्या आखदी मीरा? मोर मुकट मुरली वाला, मोर मुरली वाला, मोर मुकट मुरली वाला, मोर मुकुट मुरली वाला, भगतों का है रखवाला, भगतों का है रखवाला, भगतों का है रखवाला, भगतों का है रखवाला। धन्ने दा बनेआ गोपाला। में पिछले साल भी तुसें आखेआ, तुस हर साल राम कथा सुनदे ओ, हर साल भागवत कथा सुनदे ओ, तां भी थुआड़े बिच्चों कोई नहीं मरेआ। दिक्खो, जगल तक में 20 साल दियां ओह् बुड्ढियां दिक्खा ना जेह्ड़ियां अज्ज भी है। ते मी चांह्दा बी नहीं कि तुस जाओ, तुस इ'यां गै इत्थै बैकुंठ च बैठे दे रहो। एह् बैकुंठ ऐ। नेईं ते जित्थै इक बारी कथा करी औना, दूई बारी जन्ना ते अद्धा पिंड खाली होई गेदा। 13 बुड्ढियां इक बारी मरी गेइयां इक पिंड च, कट्ठियां गै, खरे परसौने च मरी। पंजाब दे बिच इक बुड्ढी मरी, 13 लेई गेई। ओह् मेरे कोल आए, "महाराज, इक म्हल्ला खाली होई गेआ।" में आखेआ, "बुलाओ मिगी, थोह्ड़ी जेही रोक करां।" फिर में गेआ ते हून उत्थै रोक लग्गी। थुआड़े पिंड भी में रोक लाई। जिसले तुसें मिगी सद्दना बंद कीता, में म्हल्ले दी म्हल्ले खाली करी ओड़े। मोर मुकट मुरली वाला, मोर मुकुट मुरली वाला, धन्ने दा बनेआ गोपाला, काली कंबली नाले रंग काला। घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। नरसी भगत नंदड़ा नाई, नरसी भगत नंदड़ा नाई, तारी सी मीरा माई, तारी सी मीरा माई। नरसी भगत नंदड़ा नाई, नंदड़े नाई दी खातर कृष्ण नाई बनी। नंदड़ा नाई, नाई ही। इक दिन सत्संग च बैठे दा हा, चेता भुल्ली गेआ, जामत करन राजे दी जान। राजे दा नाई ही, सत्संग च बैठा, सुध बुध भुल्ली गेआ, सत्संग स्वाद गै ऐसा। सत्संगी बंदे गी जिसले सत्संग दा टैम होंदा ते भगवान खिच्चन लगी पौंदा, कुंडी मारी खिच्चदा उसी, फिर ओह्दी हड्डी चकोंदी। जि'यां जि'यां टैम लाग्गै आंदा ना, ओह्दी हड्डी चकोन लगी पौंदी। तां आखदे न, आपे पाना कुंडियां ते आपे खिच्चना डोरां। साडे बल मुखड़ा मोड़ वे प्यारिया, साडे बल मुखड़ा मोड़ नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। आपे पाइयां कुंडियां तूं, आपे खिचदा डोर नी। सतगुरु साडे वल मुखड़ा मोड़। बेचारा सत्संग विच बैठे दा हा, चेता भुल्ली गेआ भी मैं राजे दी ज्हामत करन जाना। चेता भुल्ली गेआ। सत्संग बड़ा शैल लग्गा दा हा गुरु महाराज दा, गुरु रामानंद। ओह् सत्संग च बैठा, मुरली आह्ले ने नाई बनियै गुत्थी पाई लेई मूंढे, सिरा पर बन्नेआ मनासा। नंदड़ा नाई सत्संग विच बैठे दा, भगवान नाई बनियै राजे दी ज्हामत करा दा। एह् भगवान ऐ भगतें दे अंग संग दा। ते नरसी भगत दे मुड़े दी बरात जा दी, ते कोई बराती नहीं जा दा। एका करी लिया पिंडा ने, वे कोई ते मुड़े दी बराती नहीं जाए, दिक्खने आं मुड़ा कि'यां ब्याहंदा ऐ। ते दोए जी मंदरा च सप्पी गे, बराती कोई नहीं गेआ। पिंडा ने एका कर लिया, नहीं जाना बराती, दिक्खने आं मुड़ा कि'यां ब्याहंदा ऐ। दोए राधे कृष्ण दे मंदर च सप्पियै कीर्तन करन लगी पे। मुरली आह्ला बरात लेइयै आई गेआ द्वारका दे विच, ओह्दा मुड़ा ब्याही गेआ। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। धन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। मीरा द्वारकाधीश दे सामने खड़ोती दी, आखा दी, "कृष्ण, मैं दुखी होई इस संसार कोला। हून इस संसार दी शक्ल दिक्खने गी मेरा मन नहीं करदा। इन्नियां गल्लां लाइयां न इस संसार ने। कृष्ण, अज्ज मिगी अपने विच समाई लै।" कीर्तन करदे करदे कृष्ण दे विच मीरा समाई। सिर्फ इन्नी हारी सारी बार ऐ। एह् संसार कोई सुख देने आह्ला ऐ? तुस केह् सोचदे, सुख देग तुसें संसार, जेह्दे उप्पर तुसें हीखी लाइयै बैठे दे, भी तुसें सुख मिलग? इत्थूं तुसें गी कंडे दी सेज मिलनी ऐ। सुख मिलना ऐ राम कथा। आओ, साढ़ी क्षमा देवी पठानकोट तों आई ऐ। कल इन्न लाइव प्रोग्राम दिक्खेआ, आखा दी मौजां बावे बज्जी गेई ते मी की पिच्छे रेही गेआ। पठानकोटा थुआढ़े दर्शन करन आई ऐ। हून एड्डी दूरा आई दी जे इसी मैं भजन गाने दा टैम नहीं दित्ता, ते फिर एह् जंदे होई बुड़बुड़ करदी नहीं जा। आओ, एह्दा इक भजन सुनने आं। पठानकोट दा स्पैशल आई ऐ, तो फिर चलो जी, सुनो। खड़ोइयै गा, पता लग्गे लोकें गी कि केह्ड़ी क्षमा। बोलिए सतगुरु भगवान की जय। जयकारा मां बावे आली दा। एह् बी भाई हर साल पठानकोट सतवाह करवांदी। हर साल पठानकोट एह् बी सतवाह करवांदी। हून सना दी ही, बुड्ढियां सारियां तुगी तुप्पा दियां न। इस बारी शास्त्री हैनी लब्भा दा, कुद्धर उठी? में आखेआ, "हून कोई निं, इत्थूं दा बी पठानकोट जाना।" सुनो, उत्थै बी बुड्ढियां थुआड़े आंगर तरसदियां। में बुड्ढियां आखना, तुसें गुस्सा ते निं लगदा ऐ? जिसलै बंदा 40-45 साल टप्पी जाए ते ओह् बुड्ढियें च गै। चलो। बोलिए सतगुरु भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की, जयकारा मां बावे आह्ली दा। सारेआं नूं मेरी तरफ तो जय माता दी। गुरु महाराज जी दे चरणां च प्रणाम, देवी जी दे चरणां च प्रणाम। आंदा ते मैनूं कुछ नहीं हैगा, सिर्फ इक गुरु महाराज दी किरपा नाल थोड़ा जिहा उन्हां दा नां लै लैने आं। बोलिए सतगुरु भगवान की जय। बोलिए वीर बजरंगी। हर हर, हर हर। ना हारां दा, ना कुंडलां दा, ना, ना हारां दा, ना कुंडलां दा। मैनूं चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा चाऽ वे, मैनूं चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा। दिक्खो जी, जिन्नू चाऽ ऐ, ओह् खड़े होके हाजरी लगाएगा। गुरु महाराज दी खुशी दे विच सारेआं ने बड़े प्रेम नाल मीरा बन के हाजरी लगानी ऐ। ते की कहना, दिक्खो, तुहाडी नगरी दे विच कृष्ण आए दा ऐ, ते जेह्ड़ी जेह्ड़ी अपने आप नू मीरा समझदी ऐ, ओह् खड़े होके हाजरी लगाएगी। ते की कहना, ना हारां दा, ना कुंडलां दा, दा, ना। मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा चाऽ वे, मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा चाऽ वे। जय हो। ना आने दा, ना जाने दा, ना आने दा, ना जाने दा। मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा चाऽ वे, मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन। हरि बोल, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। मेरी हान दियां सखियां सब गंगा नहामण गईयां। ओ मेरे हान दियां सखियां सब गंगा नहामण गईयां। ना गंगा दा, ना जमुना दा, गंगा दा, ना यमुना दा, ना गंगा दा, ना जमुना दा, ना गंगा दा, ना यमुना दा। मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा चाऽ वे, मैनू चाऽ वे सतगुर। सारे बोलो। हाँ, मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा चाऽ वे, हाँ, मैनू चाऽ वे सतगुर तेरे मिलन दा। जय हो। हरि बोल, जय हो। राधे। मिलन दा चाऽ। हरि बोल। सभी भाई, हरि बोल। राधे। हरि बोल। ते की कहना ऐ गुरु महाराज नू? हुन अहीं अपनी बांह पकड़ानी ऐ ठाकर नू, ते की कहना ऐ? ठाकरा सोहणेआ, रांझणा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे, रांझणा फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। तू मेरी बांह फड़ लै। तू मेरी बांह फड़ लै। तू मेरी बांह फड़ लै। मेरी बांह फड़ लै। ठाकरा रांझणा सोहणेआ फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। ठाकरा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। रांझणा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। सोहणेआ फड़ लै वे। फड़ लै। राधे। हरि बोल। जय जय श्री राधे। ओ अजमल तारेआ ते पूतना बी तारी। अजमल तारेआ ते पूतना बी तारी। सज्जने कसाई दी आ गई वारी। ओ मैनू क्यों ऐ ना ठाकरा, मैनू क्यों ऐ ना, मैं ना ठाकरा। ओ मैं भी तेरे दर ते आ गई, मैं भी तेरे दर ते आ गई। ओ बख्शी मेरे गुनाह ठाकरा, बख्शी मेरे गुनाह। ठाकरा रांझणा सोहणेआ फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे। रांझणा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह, ठाकरा फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। सोहणेआ फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। रांझणा फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। तू मेरी बांह फड़ लै। मेरी बांह फड़ लै। तू मेरी बांह फड़ लै। मेरी बांह फड़ लै। सोहणेआ रांझणा हीरेआ फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। सोहणेआ फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। रांझणा फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। रांझणा फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। हरि बोल। ताड़ी मारिए सारे। श्री राधे। ओ डूंगी नदिया नाव पुरानी, डूंगी नदिया नाव पुरानी। नदिया नाव पुरानी। दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां। दस मैं की करां ठाकरा, दस मैं की करां। ओ मैं भी तेरे दर ते आ गई। मैं भी तेरे दर ते आई। बख्शी मेरे गुनाह ठाकरा, बख्शी मेरे गुनाह। बख्शी मेरे गुनाह दातेआ, बख्शी मेरे गुनाह। सोहणेआ रांझणा हीरेआ फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह, रांझणा फड़ लै वे। सोहणेआ फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। ठाकरा फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। सोहणेआ फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। रांझणा फड़ लै वे, फड़ लै मेरी बांह। सोहणेआ फड़ लै वे। फड़ लै मेरी बांह। जय जय श्री राम। ओ। तो शंकर भगवान ने अपने प्रभु दे दर्शन करने लेई जोस्ती दा रूप बनाया। चौका च बेहियै लोकें दे हत्थ दिक्खन लगी पे। काक भसुंड जी लोकें च प्रचार करा दे, "मेरे गुरु जी बड़ा सैल टिबड़ा दिखदे, बड़ा सैल हत्थ दिखदे, आओ हत्थ दस्सो।" भीड़ लग्गी गेई। शिव जी सारी सारियां गल्लां स्हेई दसदे जा दे। रश बड़ा हा। उद्धरें माता कौशल्या दी दासी लंघा दी, जेह्ड़ी मेन दासी ही ना माता कौशल्या दी, मैह्ले दी, ओह् लंघा दी ही। दासी ने जाइयै मां कौशल्या गी सनाया, राम दी मां गी, "दो बावे आए, गुरु चेला, इन्ने सैल हत्थ दिखदे, इन्ने सैल हत्थ दिखदे, सारी सारियां गल्लां सच सनांदे।" कौशल्या माता आखन लगी, "जल्दी बुलाई आन उ'नेंगी मैह्लें च, इ'यां नंबर नहीं 6 म्हीने औना, इ'यां लैनां लग्गी दियां हां, नंबर नहीं औना।" आखन लगी, "जल्दी बुलाई आन, मी अपने राम दा हत्थ दस्सी लै।" दासी गेई भोले बाबा कोल कि मैह्लें च तुसेंगी बुलाया। माता कौशल्या ने उस्सा समें इस्सा लेई ते शंकर भगवान गेदे हे। शंकर भगवान दा केह् लक्ष्य? प्रभु दे दर्शन। में इत्थूं गल्ल पलटी ही, अस कोई कर्म करा दे आं, पैह्ला साढ़ा लक्ष्य होना चाहिदा प्रभु दी प्राप्ति, बाकी सब बाद च, बाकी सब बाद च। जिसलै थुआड़ी प्रभु लेई कर्म करगे ओ ना, संसार दा कोई सुख ऐसा नहीं जेह्ड़ा थुआड़े पिच्छे नहीं फिरग। अज्ज लोक भगवान गी छोड़ियै सुख तुप्पा दे न, सुख नट्ठा दे लोकें कोल। जे तुस भगवान गी फड़गे ओ ते सुख तुसेंगी तुप्पगन, तुसेंगी लब्भगन। कुद्धर गेआ फलाना बंदा, असेंगी बी लेई चल अपने घर। सुख आखग। तुस दिक्खेआ निं, जेह्ड़ा जेह्ड़ा भगवान दा नांऽ लैंदा, सुख ओह्दे पिच्छे फिरा दे, फिरदे नेईं फिरदे? क्योंकि ओह् भगवान लेई करदे न। मर्दाना गा दा हा ते बड़ा सैल गांदा हा, बड़ी दुनिया ओह्दा सुनदी ही, गांदा हा फिल्मी गाने, भजन नहीं गांदा, इ'यां दुनिया गी खुश करदा। उद्धरे गुरु नानक लंघा, ओह् रब्ब, सतगुरु गै कुसा दी तकदीर बदलदे न महाराज। जिसलै बी कुसा दी तकदीर बदलनी ऐ, सतगुरु ने बदलनी, सतगुरु। क्योंकि गुरु गी तरस आंदा जीव उप्पर, इसी मी कन्नै लेना वापस। जे ते ओह्दे आखे लगी जाए ते ओह् लेई जंदे, ते जे बंदा सट पटके करदा रवे ते ओह् रेही जंदा। तां गै में गाना, "ओ लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा।" गुरु नानक लंघा दे, बड़ी दुनिया कट्ठी होई दी, मर्दाना गा दा, लोक बेलां करा दे, लोक पैसे देआ दे, बेलां करा दे। गुरु नानक भी खड़ोई गे। जिसलै मर्दाने ने गाई लेआ, लोक बेलां देआ दे हे, शो खत्म होई गेआ, लोक अपने अपने घरें जान लगी पे। मर्दाने ने भी पैसे कट्ठे कीते ते चलन लगा घरै गी। गुरु नानक ने इत्थूं फड़ी लिया, हाय हाय, जेह्दी गुरु बांह् फड़ी लै, ओह्दी रब्ब बांह् फड़ी लै। मर्दाने दी बांह् गुरु नानक ने फड़ी, अज्ज धोड़ी मर्दाने दी कथा होआ दी। जे गुरु नानक बांह् निं फड़दा ते रेही जाना हा बेचारे। गुरु नानक ने आखेआ, "ओ मर्दानेआ, केह् नांऽ तेरा?" "मर्दाना।" "अच्छा, कैह्दे लेई गाना होन्ना? एह् कैह्दे लेई गाना होन्ना?" आखन लगा, "महाराज, गाना कैह्दे लेई? लोक पैसे दिंदे ते लोकें गी खुश करने लेई गाना, फिर लोक मिगी बेलां दिंदे, लोक मेरे बांडरे करदे, ते ओह्दे कन्नै में अपना घर चलाना।" अच्छा, लोकें गी खुश करने लेई गाना। गुरु नानक ने आखेआ, अज्ज दे बाद च गाना ते करतार गी खुश करने लेई गा। अज्ज दे बाद च गाना ना ते करतार लेई गा। आखन लगा, "महाराज, जे करतार लेई गांग ते घर कि'यां चलांग, टब्बर कि'यां चलांग? एह् लोकें लेई गाना ते लोक पैसे दिंदे ते घर चलाना, ते जिसलै करतार लेई गाया ते घर कि'यां चलग?" उन्न आखेआ, "ओ मर्दानेआ, करतार लेई गागा ते घर बी बड़ा सैल चलग ते दुनिया बी बड़ी सैल चलग। तू मरगा नहीं, तू मरगा गै नहीं, तेरा नाम मर्दाना भाई, तू मरगा नहीं जिंदगी च।" दिक्खी लैओ, अज्ज बी मरेआ गुरु नानक दे कन्नै। बस उस दिना कोलू मर्दाने ने दुनिया गी खुश करना बंद करी ओड़ेआ, गांदा हा अपने सतगुरु गी खुश करने लेई। घर बी बड़ा सैल चलेआ, लोक बी बनी गेआ, परलोक बी। मी आखा दा, जेह्ड़ा बी तुस कर्म करा दे ओ, कोई बी करा दे ओ, दुकान करा दे ओ, कुछ करा दे ओ, ओह्दे बिच इक लक्ष्य बनाई लैओ कि परमात्मा ने मेरी सेवा लाई दी ऐ, ड्यूटी लाई दी ऐ, मेरा लक्ष्य भगवान दी प्राप्ति ऐ, बाकी कोई नहीं। बाकी भी कोई मतलब नहीं। मेरा केह् ऐ इत्थै? जे में पैसे भी कमा दा ते ओह् केह्ड़े मेरे कन्नै चली जाने? ओह् भी इत्थै छोड़ी जाने। मेरे कन्नै जाना राम नाम, हरि नाम। ते जे हरि नाम नहीं जपेआ ते बाजी हार जावेंगा, हरि नाम दे बगैर। बाजी हार जाएगा। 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 ओए राम नाम दे बगैर। बाजी हार जाएगा। हारियै नहीं जाएओ, जित्तियै जाएओ। हारी जागे ओ ना, इक जन्म नहीं तुसें धोखा खाना, लक्खां जन्म बर्बाद होना। इस माया दा बंदेआ तू मान न करे। इस माया दा बंदेआ तू मान न करे। मान एह् औनी ते जानी, बाजी हार जाएगा। अज्ज भी राजे दे मैह्ल दिक्खा दा हा, राजे दे मैह्ल दिक्खा दा हा, डिग्गा दे खंडर होई गे। में आखेआ, जिसलै राजा जींदा होग, किन्नी चैह्ल पैह्ल होग, इ'नें मैह्लें च किन्नी चैह्ल पैह्ल होग। कुत्थै गेआ राजा? पर इट्टां अजें बी ऐ। एह् इट्टां इत्थै रेही जानियां, तुसें चली जाना। संत अग्गूं लेई कुछ कट्ठा करदे, उ'नेंगी पता ऐ कि इत्थै मेरे कन्नै कक्ख नहीं जाना, इ'यै कमाई ऐ जेह्ड़ी तुस करा दे। कौशल्या माता ने आखेआ, "जल्दी बुलाओ ऐसे साधु गी।" शिवजी महाराज ने आखेआ, "काक भुसुंड, चुक्क झोला, बनी गेई ऐ गल्ल, नेईं ते 6 म्हीने लग्गने हे उ'नें बावें गी, ते जनानियां लैना च नेईं लग्गन देआ। जिसलै ओह् लैन च लगदे, "चल, चल, चल, पिच्छे पा, चल, जो कुछ लैना लेई लै।" ओह् शिव जी दे ओह्, पैह्ले जेह्ड़ियां जनानियां बी नेईं लग्गन देन उ'नेंगी लैना। उस्सा समें कौशल्या दा हुक्म होया, राम दी माता दा हुक्म होया, पिच्छू दा चुक्कियै अग्गें पजाया। क्योंकि शिव जी जानदे हे, एह् लोक संसारी न, इ'नेंगी तली पर सरेआं जमाने पौनी। फिर गल्ल बनी, हत्थ दिक्खे, सच्च गल्लां दस्सियां ते अग्गें जिसलै गे शिव जी महाराज, माता कौशल्या प्रभु राम गी लेइयै काला टिक्का लाए दा, काला टिक्का भी कुतै नजर नहीं लग्गी जाए बाबे। बड़ा सैल राम, नीला नीला रंग, लाल लाल तलियां, लाल लाल होठ, बड़े सुंदर रघुनाथ। माता कौशल्या ने इ'यां चुक्के दे, शंकर भगवान कोल आइयै आखन लगे, "बाबा, तू लोकें दे हत्थ दिक्खना, मेरे लल्ला दे हत्थ दिक्ख, एह्दे कर्में च सुख है कि नेईं?" शिव जी महाराज आखन लगे, शिव जी महाराज ने जिसले प्रभु दे दर्शन कीते, मन कीता प्रभु दे निक्के निक्के चरण कदे अपने मत्थे कन्नै लां। होंदा नहीं केई बारी? कोई अच्छा भगवान दे मंदर जन्ने आं, फिर उत्थों इ'यां हत्थ लाइयै अस मत्थे गी लान्ने आं, है ना? कोई गुरु महाराज दा चरण इ'यां मत्थे गी लान्ने आं। प्रभु शिव जी दा भी मन कीता कि प्रभु दे चरण मत्थे गी लां, अपना जीवन सफल बनां। पर केह् करां, हत्थ दिक्खने आह्ला आखा दी ऐ। शिव जी ने कन्ना बिच काक भसुंड अपने चेले गी आखेआ, "एह् गल्ल आख भई पैह्ले तुगी राम गी गुरु होरें गी देने पौग। गुरु होरें कोई अपनी विधि विधान करना ऐ ते फिर हत्थ दिक्खो।" काक भसुंड ने आखेआ, "माता जी, पैह्ले एह् जेह्ड़े प्रभु राम न, एह् गुरु होरें गी फड़ाओ।" ओह् आखदे, "गुरु होरें केह् करने? हत्थ दिक्खना, गुरु होरें केह् करना?" "नेईं, नेईं, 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 कोई विधि होंदी हत्थ दिक्खने।" बेचारी ने फड़ाए, शिव जी महाराज सुध बुध भुल्ली गे। इ'यां राम गी फड़ेआ, निक्के जेह् गी, इन्ना हारा राम इ'यां फड़ेआ, शिव जी कदें सिरा पर रक्खा दे, कदें अक्खें कन्नै पैर ला दे, कदें कन्नें कन्नै पैर ला दे, कदें छाती कन्नै पैर ला दे। सारियां मैह्लें दियां जिन्नियां कौशल्या दियां दासियां दिक्खन, बाबा कोई सदाई देनी ऐ। मां हत्थ दिक्खने आह्ला आखा दी, "एह् केह् करी जा दा, उप्पर फेरी जा दा सिरा दे उप्पर राम गी चुक्की चुक्की।" चेता भुल्ली गेआ भी में हत्थ बी दिक्खने। चेता भुल्ली गेआ, कदें अक्खें गी लांदे होंदे पैर, कदें सिरा पर ब्हाली ओड़दे, कदें मूंढे उप्पर ब्हालदे, कदें इद्धर ब्हालदे। शंकर भगवान सोचा दे, "हजारां साल होई गे बलगदे प्रभु, तेरा राम नाम जपदे, अज्ज फल मिलेआ, अज्ज फल मिलेआ।" कदें इ'यां घोटियै गले लाई लैंदे। कौशल्या माता बोली काक भसुंड गी, आखन लगी, "केह् गल्ल, गुरु तेरा सदाई ते निं ऐ, पागल ते निं ऐ? हत्थ दिक्खने आह्ले आखेआ, केह् करा दा?" आखन लगा, "नेईं, नेईं, गुरु होर कोई मंत्र पढ़ा दे। गुरु कोई पैह्ले मंत्र पढ़ा दा, अपने गुरु गी याद करा दा। हत्थ दिक्खने दी इ'यै विधि होंदी ऐ।" आखदी, "एह् कैह्दी विधि? कदें सिरा पर रक्खी लैंदा, कदें इत्थै रक्खी लैंदा, कदें इत्थै रक्खी लैंदा।" बल्ले दी डोल काक, शिव जी गी चेता गै निं रेह्दा। बल्ले डोल काक भसुंड जी ने शिव जी दे कन्ना च आखेआ, "भोले बाबा, लोकें गी पता लग्गी जाना ई। चुप करियै केह् करा दे?" "हां, अच्छा, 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 अच्छा।" भोले बाबा वापस आए, काक भसुंड आखन लगे, "प्रभु, सारा महात्म तुस लेई गे ते मिमी एड्डी दूरा आए दा, 2 मिंट हुन मिगी बी फड़ाई लैओ।" दिक्खो, लालच ते सारे ही। फिर शिव जी ने काग भुसुंड गी फड़ाया, काग भुसुंड दा बी उ'ऐ हाल। ओह् बी शिव जी दा भगत, ओह् बी लगा शिव जी गी गले लान, सिरा पर इ'यां इ'यां करना, पूरा भगवान राम गी। ओह् आखन लगे, "जी लेआ गुरु पागल, इ'यै लेआ चेला पागल।" महाराज जी, प्रभु मिले दे हे तां रज्ज निं होआ, अक्खां निं रज्जा दियां, दिक्खी, दिक्खी, दिक्खी। अक्खियां नूं रज्ज लैन दे राम जी अजे न जा, दिल मेरा रज्ज लैन दे राम जी अजे न जा, श्याम जी अजे न जा, अक्खियां नूं रज्ज लैन दे। दिल मेरा रज्ज लैन दे। भाई शिव जी जैसा, शिव जी जिन्हें प्रेम अत्थरू बगा। माता कौशल्या ने फिर आखेआ, "बाबा जी, मैं हत्थ दिक्खने आह्ला आखा दी आं, चिर होआ दा।" जिसलै भगवान शिव जी ने हत्थ फड़ेआ, हत्थ दिक्खन लगे, आखन लगे, "जेह्ड़ा तेरा पुत्तर ऐ, इसी कोई दुनिया च जित्ती नहीं सकदा। एह् राजें दा बी महाराजा होना।" माता कौशल्या बड़ी खुश होई, गला चों कड्ढी माला मोतियें दी, "चल बावे दी झोली।" अग्गे गेआ, अग्गे तेरे पुत्तरा ने इक साधु औना, इक साधु बावा औना, उन्न तेरे पुत्तरा गी लेइयै चली जाना। बचैरी दुखी होई, आखन लगी, "लेइयै कुत्थै जाना?" उन्न आखेआ, "लेइयै निं जाना, तेरे पुत्तरा गी लेइयै जाना, सोह्नी सोह्नी बहू कन्नै लेइयै औना।" माता कौशल्या ने दूआ बी हीरे दी माला खोह्ली ते फिर बहू रानी आनी, नूंह् औनी, संतें कन्नै औनी। बड़ा अच्छा। संत रिश्ता करान ते होर केह् चाहिदा भाई? जिदा रिश्ता संत करान, ओह् कर्मे आह्ला होंदा, ओह् बी अमर होई गेदा होंदा। सच्च मी आखा, जिंदे रिश्ते संत करांदे, ओह् बी लोक अमर होई जंदे। आखदे, "ओह् यार, फलाने संत ने एह्दा रिश्ता ही कराए दा।" अज्ज बी शास्त्री महाराज ने जिंदे रिश्ते कराए दे, लोक उंदे बी दर्शन करदे। एह् महाराज ने इंदे रिश्ते कराए। पर एह् जमाना होना निं रेहा। हून लोक संतें गी झूठ मारी ओड़दे, फट टाली ओड़दे। संतें कराना होंदा कोई शैल रिश्ता, सोह्ना, जेह्ड़ा घर दी इज्जत बनाने आह्ला होऐ। पर लोकें गी ओह् चाहिदा नेईं, लोकें गी चाहिदा ओह् जेह्ड़ा औंदे गै पर्चा लाई ओड़े। संतें रिश्ता ओह् कराना जेह्ड़ी टौह्र होऐ। पर संतें कोल लोक मिंट च बाना मारी। कैह्ली? उ'ऐ गल्ल आई, कृष्ण भगवान ने मंगी मणि, सत्राजित कोलू ते ना करी ओड़ी, ते भ्राऽ दूए दिन मंगन आया ते मिंट च देई ओड़ी। भ्राऽ बी मरोआया ते मणि बी खुआई। खुआई, जामावंत दी कथा नी? भ्राऽ बी गेआ ते मणि बी गेई। ते जे कोड़ेआ तू भगवान गी देई ओड़दा ते तेरा नांऽ चलदा रौंह्दा। भगवान संतें गी ना करी ओड़दे ते टुट्टे भज्जे दा कोई रिश्तेदार आवे ते उसी हां करी ओड़दे। इत्थूं लोक दुखी होंदे, एह् दुखी होने दा कारण। माता कौशल्या बड़ी खुश होई जिसलै उन्नै आखेआ, "साधु आना, तेरे पुत्तरा गी उन्न कन्नै लेई जाना ते तेरे पुत्तरा दा ब्याह कराइयै कन्नै लाड़ी लेआनी।" माता कौशल्या खुश होई। शुक्र ऐ साधु ने रिश्ता कराना, साधु रिश्ता कराग मेरे राम दा। मी भागें आह्ली आं, मी कर्में आह्ली आं, जिदा रिश्ता गुरु राहें विश्वामित्र राहें। खुश हो। अग्गें दस्सो, अग्गें निं दस्सेआ, क्योंकि अग्गें बनवास हा। शिव जी ने सोचेआ जे अग्गें दस्सेआ ते इसी अटैक होई जाना, क्योंकि अग्गें दुख। अग्गें जेह्ड़ा लखोए दा हा, ओह् केह् लखोए दा हा कि तू विधवा होना, तेरे पुत्तरा गी बनवास होना। शिव जी आखा दा, अग्गें अजें दी लकीर निं बनी दी, अजें हत्था दी लकीर निं अग्गें बनी दी। जिसलै बनग दूई बारी ते फिर दिक्खङ। कैली? भोले बाबा ने दस्सेआ, ऐसा कुसै गी सनेहा निं देओ जेह्दे कन्नै बेचारे गी कश्ट हो। शैल गल्ल कुसै गी सनाओ, अच्छी गल्ल कुसै गी सनाओ जेह्दे कन्नै कुसै दा रूह खुश होवे। ऐसियां गल्लां निं सनाओ कि जे उन्न कुतै 10 सालें मरना ते तुस गल्लां सनाई सनाई 5 सालें ओह्दे आह्ला कम्म करी। शिव जी ने निं सनाया, पता है ही शिव जी। माता बथेरी पुच्छा दी, अग्गें केह् होना? उन्न आखेआ, अग्गें दी लकीर गै निं बनी। ते अग्गें केह्? उसी पता जे में सनाया इसी बनवास होना ऐ, इन्न मरी जाना, मां ऐ। दुक्खा आह्ली गल्ल निं कुसै गी सनानी, सुक्खा आह्ली सनानी। सुख देओ ते सुख औङन, दुख देओ ते दुख औङन। जो कुछ तुस बंडदे ओ, ओह् कुछ प्रकृति तुसेंगी बापस दिंदी। तुस दुख बंडो, तुसेंगी दुख औने औने न। तुस सुख बंडो, तुसें सुखें दे भंडार होई जाना ऐ। संत की सुखी होंदे? कि संत लोकें गी सुख दिंदे, तां करियै ओह् सुखें दे भंडार होंदे। उ'नें कुसै गी दुख देना गै नेईं। हून मी आए दा 6 दिन होई गे, दस्सो जे मेरी बजह कन्नै कोई दुखी होया, दस्सेओ भाई, होया कोई थुआड़े च दुखी मेरी बजह कन्नै? होया निं, सारे खुश न। ते फिर ते जे मी इन्ने दे दिल खुश करा दा, ते मेरे अल खुश औने औने, सुख औने औने। ते जे मी तुसेंगी दुखी करङ, ते मेरे अल दुख औने। जो दिंदा बंदा, ओह् बापस लैंदा, डबल होइयै मिलदा। सुख बंडो, सुखे दे भंडार बनी जागे ओ, दुख बंडो, दुखे दे भंडार बनी। जो बंडा दे ओ, तुसेंगी बापस मिलदा। इन्नी गल्ल भोला बाबा दर्शन करियै भगवान दे चली गे। फिर औने आं दर्शन करने लेई चली गे। इन्ने धड़ी थोड़े राम काक भसुंड जी निं गे। काक भसुंड जी रोज कां बनियै बनेरे उप्पर बेही जंदे। कुसा ने पुच्छेआ, "काक भसुंड, तुगी ते भगवान दा वरदान ऐ, तू ते कोई भी रूप धार लैना, तू ते देवता भी बनी सकना, तू मनुक्ख भी बनी सकना, पर तू कां बनियै की रौह्ना? कां ते पक्षियें च चंडाल ऐ, तू कां बनियै की रौह्ना? तू देवता बनी जा, मनुक्ख बनी जा।" उन्न आखेआ, "जे प्रभु मेरा कां बनने च खुश ऐ, ते मी बड़ा खुश आं। कैली? इस कामां दे शरीर च मिगी भगवान मिले हे, मिगी इस करियै शरीर बड़ा अच्छा लगा।" ते दूई गल्ल ऐ, जे मनुक्ख बने दा होंदा ते जिड्डी जिड्डियां लैनां लग्गी दियां ना, इत्थै 6-6 म्हीने नंबर नहीं औना। कां बने दा डुआरी मारना, कौसल्या दे मैह्लें पर जाई पौना ते रोज भगवान दे दर्शन करना, लैन लग्गने दी जरूरत नहीं। लैना च लग्गने दी जरूरत गै नेईं। लोक धक्के खाई खाई मरी जंदे न। मी बनेरे उप्पर बेहियै जिसलै भगवान देहीं भत्त खंदा ते ठुंगे मारी मारी ओह्दा देहीं भत्त खन्ना। जिस थाली च राम खा दा होंदा, उस थाली च मी खा दा होंदा। ते फिर कां खरा। महाराज जी, भगवान दे जेह्ड़े भगत होंदे ना, ओह् जित्थे बी होंदे, उत्थे खुश होंदे। ओह् कदें नहीं आखदे, ओह् आखदे, "प्रभु जे साढ़े इस कर्म च राजी ऐ, ते यार असें केह् लोड़ ऐ दुखी होने दी?" काक भसुंड नहीं गे, काक भसुंड 6 म्हीने रेह्, रोज बनेरे पर बेही जंदे। जिसलै राम देही भत्त खंदे ते ठुंगे मारी मारियै खंदे। इक दिन राम ने देही भत्त खा दे हे, ठुंगा मारेआ कां ने। सोचेआ, "भला भगवान है बी है कि नेईं है, चैक करी लै, भला भगवान है कि नेईं है।" जिसलै ठुंगा मारेआ देही भत्त गी, राम रोन लगी पे। सोचा दा, "एह् कैह्दा भगवान जेह्ड़ा मेरे कोलू डरा दा?" आखदे न, "रावण गी मारना, इक कामां कोलू डरा दा, इन्न रावण गी केह् मारना? एह् भगवान हैनी।" जिसलै ठुंगा मारेआ, राम रोआ दे हे, इन्ने धड़ी ठुंगा मारियै जिसलै ओह्दे मना च एह् गल्ल आई जे भगवान हैनी, इन्ने धड़ी भगवान ने इ'यां हत्थ बधाया कामां गी फड़ने लेई, कां 14 लोकें च गेआ, हत्थ पिच्छे गै रेहा। जित्थे जित्थे कां जा दा, उड्डी उड्डियै हफी गेआ। भगवान दी बांह् लम्मी होंदी जा दी, ब्रह्म लोक धड़ी बांह् गेई, शिव लोक धड़ी बांह् गेई, विष्णु लोक धड़ी बांह् गेई, 14 लोकें च कां उड्डेआ, लेकिन प्रभु दी बांह् पिच्छे गै आई। बेहोश होइयै डिग्गी पेआ। जिसलै डिग्गी पेआ ते भगवान ने किलकारी मारी, कामां गी अपने अंदर लेई गेआ। मना च आया हा नी, पता नहीं भगवान है कि नेईं। जि'यां कामां गी अंदर लेता, कामां ने राम दे अंदर सारियां नदियां, सारे समुंदर, सारे पर्वत, शिवजी, ब्रह्मा, इ'यै लेइयां हजारां कथां राम दे अंदर होआ दी। कां र्हान होई गेआ, "एह् ते रब्ब ऐ, एह् ते परमात्मा ऐ, एह् ते सिर्फ नाटक करा दा देहीं भत्त खाने दा।" हजारां साल ओह् कां राम दे अंदर, एह् सारी दुनिया दिक्खी होगी। केईं ब्रह्मा शिवजी राम दे अंदर दिक्खे। फिर हत्थ जोड़ी आखेआ, "प्रभु, हून मिगी बाहर कड्ढो।" बोलो शंकर भगवान। थोड़ी आवाज दो। नारायण, नारायण। जिसलै बी में कथा शुरू करना, बत्ती बुत्ती, इन्ना बत्ती दा मेरे कन्नै बैर। मेरा नंबर औंदा कटेआने वास्तै। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करे तो फिर काक भसुंड गी भगवान ने बाहर उक्करेआ। काक भसुंड ने हत्थ जोड़ियै माफी मंगी, "हे प्रभु, गलती होई कि तुसें पहचानी नहीं सकेआ।" भगवान ने आखेआ, "मंग जो कुछ मंगना, जो मंगना है सो मंग। काक भसुंड, तू मेरा भगत आ।" आवा दी बात पिच्छे। काक भसुंड ने आखेआ, "प्रभु, केह् मंगां?" "मंग, कोई देवते दा शरीर देई ओड़ना तू, मनुक्ख बनाई ओड़ना, देवता बनाई ओड़ना, ब्रह्मा शिव जी दी पदवी देई ओड़ना, कक्ख नहीं चाहिदा।" ते जेह्ड़ा आखे कक्ख नहीं चाहिदा, उसी भगवान खुश होई जंदे। "मंग।" उन्नै आखेआ, "एह् मंगां कि जिन्नी मेरी उम्र है, बस तेरी कथा गांदा रवां, तेरी कथा गांदा रवां।" इन्ना मजा राम दे घर नहीं, जिन्ना मजा राम दी कथा गाने दे विच। मैं नहीं आखे दा, कबीर ने आखे दा। राम बुलावा भेजिया। कबीर बैठे दा हा सत्संग, जियां तुस बैठे। राम आई गे गरुड़ दी, "चल कबीर, हून मेरे घर।" ते कबीर गी मजा आवा दा हा कथा गाने दा। राम बुलावा भेजिया। दिया कबीरा वो, जो मजा सतसंग में हो, बैकुंठ में ना हो। सियावर राम। सीताराम, मेरे प्रभु राम। कबीर आखा दे, जेह्ड़ा मजा सत्संग दा भगवान, ओह् तेरे कन्नै ऐ। तेरी कथा गांदा बस, तेरी कथा गांदा, तेरी कथा सुनदा। जिन्ने मेरे साह बचे न, तेरा नाम जपदा। जा काक भुसुंड, 27 कल्प तेरी आयु। जा मेरी कथा गांदा, मेरा पूरा चरित्र तेरे हिरदे दे विच बसी जाग। तुगी कोई कताब पढ़ने दी जरूरत नहीं पौग, तुगी ना कोई कताब पढ़ने दी जरूरत पौग, ना कोई ग्रंथ पढ़ने दी जरूरत पौग। जिसलै तू मेरा ध्यान करेगा ते तेरे अंदर ग्रंथ दी ग्रंथ बाहर आई। काक भुसुंड जी जैसा कथावाचक कोई, जिदी कथा सुनने लेई शिव जी महाराज भी जंदे न, पक्षी बनियै ब्रह्मा भी जंदे न कथा सुनन। है कु'न कां? गरुड़, जेह्दे उप्पर भगवान सुआरी करदा, ओह् भी जजमान बनियै कथा सुनदा। भगवान दी कृपा कुसै पर होई जाए ना, महान बनी जंदा। ओह् बंदा महान बनदा जेह्दे उप्पर भगवान दी कृपा। जिन्ने धोड़ी बंदे उप्पर भगवान दी कृपा नहीं होवे, बंदा महान बनी गै नहीं सकदा, इस दलिद्दरता चों निकली गै नहीं सकदा। ओह् काक भुसुंड जी अज्ज तुआड़ी कथा गा दे। मैं ओह्दा आश्रम दिक्खी आया, इन्ना सुंदर आश्रम ऐ। मैं मुक्तिनाथ गया नेपाल दे विच, ते मुक्तिनाथ भगवान गुरु दे उप्पर काक भुसुंड जी दा आश्रम। नीलगिरी सरोवर। उत्थे जेह्ड़े पक्षी न, ओह् बी देवता न। अज्ज बी ओह् दर्शन दिंदे। राम कथा गांदे 27 कल्प होई गे। जा चिरंजीवी तू, तू मरगा ही नहीं। राम कथा गाने आह्ला कदें मरदा नहीं, अमर होई जंदा। जिन जिन राम कथा गाई, ओह् अमर होई। शास्त्री महाराज ने राम कथा गाई, अमर होई। 8 साल लाए, जद तक सूरज चंद धरती रौह्नी ऐ, लोकें ओह्दी जय बोलदे रौह्ना। इत्थै लोक 70-70 साल लाइयै जा रहे, कोई झाली दिक्खन नहीं उंदी जा। राम लेई कुछ करियै जागे ओ ते तुस अमर होई जाओ। फिर प्रभु श्री राम पढ़ने वास्ते गुरु वशिष्ठ दे आश्रम च गए, स्कूल पाया पढ़ने। सारी विद्या गुरु कोलों पढ़ी। गुरु जरूरी है, चाहे वो भगवान भी है, उसी भी गुरु की जरूरत है। जिदा गुरु कोई नहीं, वो मनुक्ख है ही नहीं, ओह्दी गिनती पशु नहीं। मैं नहीं आखा दा, कृष्ण भगवान, राम भी आखा दे, गुरु बिन भव निधि तरही न कोई, जो बिरिंचि शंकर सम होई। बिरिंची कोई ब्रह्मा जैसा पढ़ी आए चार वेद, शंकर जैसा त्यागी होई आए, वो नहीं तरी सकदा गुरु के। राम भगवान गुरु कोल गए, गुरु पढ़ने। कृष्ण भगवान गुरु संदीपनी ऋषि कोल गए, उज्जैन पढ़ने। इस करियै गुरु दी जरूरत हर कुसै गी। बिच लोक आखदे, "आपे बुड्ढे होइयै गुरु बनागे।" हैं? पिच्छे जे दयाले चक इक बुड्ढी ते बुड्ढा मेरे कोल नाम लैन। ते उ'नेंगी बड़ी मुश्कलें पजाया में। मिगी मेद निं कि ओह् हफ्ता इक कड्ढग। मिगी निं ही कि हफ्ता एह् ओह् कड्ढग। बड़ी मुश्कलें चुक्की चाकियै मेरे अग्गें सुट्टे, आखन, "महाराज, एह् नाम देओ।" में आखेआ, "इ'नें केह् नाम लैना? एह् ते इक गुरु पुन्नेआ बी निं उत्थै औन लगी। इ'नें ते इक बी गुरु पुन्नेआ निं उत्थै पुज्जना।" लोक उस मौके नाम लैंदे जिसलै बेकार होई जंदे। नाम लैना 5 साल दी आयु। ध्रुव ने 5 साल दी आयु च नाम जपियै ते रब पाया। मीरा ने 7 साल दी उम्र विच रब पाया। प्रहलाद ने 5 साल दी आयु विच नारद कोल नाम लेइयै रब पाया। तुस उसलै नाम लैओ जिसलै हट्टे पैरें रेही ते नाम जपन। ओह् कोई फायदा नहीं। वो अवश्य नरक को जाए। भगवान आखदे अवश्य, जरूरी। बेगुरा बंदा 100% नरक च जा, उसी नरक कोला कोई बचाई नहीं सकदा। गारंटी भगवान ने दित्ती। गुरु ते बथेरा विचार है, पर लोक बचना नहीं। लोक बलगदे रौंह्दे, होई जागे बेह्ले। बेह्ले होना, इस जंजाल च बेह्ले होई सकदा कोई? होगे ओ बेह्ले तुस? बच्चे पालदे बुड्ढे होई जंदे, जिसलै बुड्ढे होई जंदे, घर मनोंदी है नहीं, फिर पोतरे भी पालने। पोतरे दे झोले चुक्की उ'नें गड्डी भी पालनी। दपैह्री मौके झोले चुक्कियै घर भी औना। पोतरे दी जेह्ड़ी मलाई ऐ, ओह् भी साफ करनी। मजा नहीं इन्ने धोड़ी औंदा मजा। एह् बुड्ढियां जिन्ने धोड़ी पोतरी पोतरी दा नक्क पूंझन नेईं, नेईं मजा नहीं। ओह् राम जपो, कृष्ण जपो। तुस अपना पुत्तर पालो, जेह्ड़ा पुत्तर ओह् अपने पुत्तर पालो। तुसें केह् लग्गा ओह्दे कन्नै? तुस कैह्दे वास्ते नक्क पूंझा दे ओ? ऐसे पूंझी पूंझियै थुआढ़े हत्थ मैले बी। नारायण। सुनो, आखदे उस समें भगवान गुरुकुल च गे, गुरु वशिष्ठ कोल पढ़ने वास्ते। पढ़ियै जिसलै भगवान घर आए, उम्र 15 साल। विश्वामित्र ऋषि जेह्ड़े इक दिन समाधि विच बैठे दे, उंदा जग राक्षस नहीं ही होन दिंदे। जिसलै ओह् जग करन लगदे हे ते राक्षस धुआं उप्पर जंदा, राक्षस ओह्दे च हड्डियां सुट्टदे हे, लहू सुट्टदे हे, मास सुट्टदे हे, जग खंडत करी ओड़दे। हजारां बारी बेचारे ने खर्चा कीता, जग नहीं होना, विघ्न पाई ओड़े। बड़ा दुखी होई गेआ साधु, साधु बड़े दुखी होई गे। विश्वामित्र इक दिन दुखी होइयै भगवान दा ध्यान करा दे हे अपने आश्रम च, अक्खां बंद करियै, "प्रभु, मैं बड़ा दुखी, मेरा जग गै नहीं होन देआ दे राक्षस, मेरे कर्म च विघ्न पाई ओड़े।" ध्यान करा दे हे भगवान दा, ते भगवान ध्यान च नहीं आवा दे, अग्गे आई जंदे, हुन नहीं आवा दे। जिल्ले अक्खां बंद करना ते भगवान इन्ना हारा लग्गे, ते लग्गे भी अयोध्या दे विच। विश्वामित्र ने समाधि च दिक्खेआ, मेरे प्रभु दा अवतार है, मेरे भगवान दा अवतार है। निर्मल हिरदा होई जाए ना, ते भगवान लभदे। राम जी ने आखे दा, "निर्मल मन जन सोई पावा, मोह कपट छल छिद्र न भावा।" श्री राम जय राम जय श्री राम, श्री राम जय राम, राम। बड़ी सुंदर आपका, बड़ी सुंदर, मजा आवा, मिगी ते भाई बड़ा आवा, मिगी ते बहुत ज्यादा। सवेरे कुसै ने मिगी दो मालपूड़े दित्ते। इन्ना मालपूड़ा खाने दा मजा नहीं आवा दा जिन्ना कथा। कथा दा मजा सारे कोल बद्ध आवा। फिर गल्ल बनी। आखदे उस समें केह् होया? विश्वामित्र ने दिक्खेआ, मेरे प्रभु दा अवतार होई गेआ, मेरे राम दा अवतार होई गेआ। उस मौके विश्वामित्र चली पे अयोध्या गी। समाधि च दिक्खी लिया कि मेरे प्रभु आई गे, हून मेरा जग होई जाना। चलो कन्नै प्रभु दे दर्शन करी आने आं ते कन्नै प्रभु अग्गें प्रार्थना करी आने आं, भगवान, हजारें सालें दा जग नहीं होन देआ दी ऐ नानी ताड़का। नानी बड़ी भैड़ी, कोई नानी दे कित्थे बैठी? नानी जेह्ड़ी ही, ओह् जग होंदी ही। ओह् सारे राक्षसें दी नानी। भगवान राम ने पैह्ले नानी मारी ते कृष्ण भगवान ने भी पैह्ले नानी गै मारी, पूतना। दिक्खो, दोनें पैह्ले शुरुआत कुत्थों कीती? नानी कोल। तुस नहीं बोले नानी गी मारे। तो मैं सना रहा, विश्वामित्र सोचा दे, मैं भी राजा हा। विश्वामित्र पैह्ले राजा हा, राजे उप्परा संत होए। विश्वामित्र भी राजा हा। विश्वामित्र ने सोचेआ, मैं भी राजा हा, लेकिन मेरे घर भगवान पुत्र बनी गेआ। एह् राजा दशरथ ने केह्ड़ा पुन्न कीते दा ऐ? राजा दशरथ ने केह्ड़ा राम जपे दा ऐ, जेह्दे घर परमात्मा पुत्र बनी गेआ? मेरे घर की आया पुत्र बनी? दशरथ दे घर पुत्र बनियै की आया? चलो, उस राजे दशरथ दे दर्शन करी आने आं, उस माता कौशल्या दे दर्शन करी आने आं। सीताराम बोलो सीताराम बोलो। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। ये राम नाम बोलो। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्याम, राधे श्याम, राधे श्याम। देर ना लाओ मेरे भगवान, देर ना लाओ मेरे भगवान। मुझ पापी को तारो राम, मुझ पापी को तारो राम। सीताराम बोलो सीताराम, बोलो सीताराम, बोलो सीताराम। शंकर भगवान की जय। बड़ी सुंदर कथा सुनी, बड़ी सुंदर। विश्वामित्र ऋषि सोचा दे, मैं भी राजा हां, मेरे घर परमात्मा पुत्र बनियै की नहीं आया? राजे दशरथ दे पुन्न मेरे कोलू ज्यादा न, राजे दशरथ दी मेरे कोलू तपस्या ज्यादा, जेह्दे घर परमात्मा पुत्र बने। चलो, उस राजे दशरथ दे महल दिक्खी आने आं, उस राजे दशरथ दी अयोध्या नगरी दिक्खी आने आं, उस राजे दशरथ दी सरजू नदी दा स्नान करी आने आं। आहा, कुत्थे अयोध्या, कुत्थे सरजू। बोलो सरजू मैया की जय। हनुमान गढ़ी जी महाराज की जय। बोलो रामचंद्र भगवान की जय। चलो अयोध्या, अयोध्या मोक्ष नगरी, सत्त पुरियां मोक्ष नगरी है। सब तो पहली अयोध्या। अयोध्या दा नाम जीभा पर लैने कन्नै, अयोध्या बैकुंठ दा नक्शा, जित्थे राम जी दा अवतार होआ। अज्ज चली पे ना विश्वामित्र राम दे दर्शन करने वास्ते। विश्वामित्र चले, पहले उ'नें सरजू दा स्नान किया। सरजू कुआरी नदी, बाकी नदियां ब्होई दियां न, सरजू जेह्ड़ी ओह् कुआरी ऐ, तां करियै उत्थै कुआरी बच्छी दा दान होंदा। सरजू दे कंढे स्नान करियै कुआरी बच्छी दान कीती। सरजू दा स्नान कीता, स्नान करियै अपना नित निजम संध्या बंदन कीता। जिदा कोई नित निजम लेना, ओह् बंदा पाप कोलू बची नहीं सकदा। नित निजम बंदे दे जीवन विच जरूर होना चाहिदा है, भावें 5 मिनट गै। जिसलै नित निजम कोलू तुस दूर होई जागे, तुस पाप कोलू बची गै नहीं सकदे। नित निजम तुसें पाप कोलू बचा। हर बंदे दे जीवन च नित निजम होना चाहिदा। नित निजम दे बगैर बंदे ने रौह्ना नहीं चाहिदा। सच नहीं। मेरे जेहा बंदा जिसलै नित निजम नहीं ना करे, इ'यां होंदा कि जि'यां अज्ज कोई पापा दी पंड मेरे उप्पर आई पेई। नित निजम होई जाए ते शरीर हल्का होई जाए। संक्षेप च करी लैओ, करो। अपना निजम बनाओ मंदर जाने दा, मंदर जाना जाना। शिव जी दे गड़बा जल चढ़ाना, चढ़ाना। इक गल्ल मेरी सुनी लैओ, जेह्ड़े लोक ग्रां दे विच मंदर शिव जी दे जल नेईं चढ़ांदे, ओह् लोक जलन लगी पौंदे, उं'दे हिरदे जलदे। शिवलिंग दे विचों अग्ग निकलदी, तां जल चढ़दा इं'दे। शिवलिंग चों इक इ'यां तेज निकलदा, अग्ग निकलदी। जेह्ड़े लोक शिव जी दे जल नेईं चढ़ांदे, दिक्खेओ जला दे, चेक करी लैओ। उं'दा घर बी जला दा होग, उं'दे मन बी जला दे होङन, उं'दे सुभाऽ बी जला दे होङन। क्यों कि शिव जी दे अंदरा अग्ग निकलदी ऐ, ओह् अग्ग फिर उ'नें लोकें गी जलांदी जेह्ड़े लोक म्हल्ले विच शंकर भगवान दे जल नहीं चढ़ांदे। कोल मंदर होवे ते जल जरूर चढ़ाओ, नहीं ते जली जागी। शिव जी दे तेज कन्नै। सच्च निं आखा? उसलै देवते जले हे, फिर सारे देवते विष्णु भगवान कोल गे, "प्रभु, जला दे अस, जला दे निं अस संसार च?" तृष्णा कन्नै जला दा, कामना कन्नै जला दा, मोह माया कन्नै जला दा, जला दे निं? एह् अग्ग कुसलै ठंडी होनी? जिसलै शंकर भगवान दे तुस जलचै, थुआड़ी जलन बंद होई। देवते जले, देवते विष्णु कोल गे, "प्रभु, जल, एह् अग्ग साढ़े अंदर लग्गी।" उ'नें आखेआ, "शंकर भगवान दे गड़बा चढ़ाओ, जे अपनी जलन दूर करनी ऐ।" तुसें बी लाग्गे मंदर जित्थै जित्थै थुआड़े ऐ, इक गड़बा जल चढ़ाई आ करो, नेईं ते जलियै जली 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 बुरा हाल होई जाना। एह् तुसें गी सनाई ओड़ना, चैक्क करी लैओ अपने आप। जेह्ड़े नेईं जंदे, उं'दे सुभाऽ दिक्खी लैओ, जला दे हो हर समें, उ'नेंगी शांति निं। क्योंकि शिव जी च तेज निकलदा, ओह् तेज लोकें गी जलांदा, पर म्हल्ले आह्ले ते म्हल्ले रौंह्दे ओ तुस, इक गड़बा निं मेरे पर गंगा जल चढ़ाई सकदे। जलो, इन्ने जलगे, इन्ने जलगे, जली जली हॉस्पिटल पुज्जी जागे। सच्च निं आखा? जिसलै तुस शिव जी दे जल चढ़ागे ओ, तुसें गी ठंड पौग। सच्च निं, ओह् परमात्मा ऐ। परमात्मा पर जल चढ़ग, थुआड़ी आत्मा, आत्मा दा कनैक्शन परमात्मा। इक नियम बनाओ मंदर जाने दा। जाइयै राजे दशरथ गी सनाया, "राजन, कोई साधु मिलन आया, कोई गुरु मिलन आया, कोई ब्राह्मण मिलन आया।" राजा दशरथ ब्राह्मणें दी सभा लेइयै नंगे पैरें दौड़े पेई गे। कौशल्या माता त्रै रानियां लेइयां, परात फड़ो, लोटा फड़ो, ब्राह्मण दे पैर धोइयै ब्राह्मण दी आरती करनी। जिस दे ड्योढ़ी उप्परा ब्राह्मण चली जंदा ऐ, ओह्दे पुन्न लेई जंदा। सुना नी? जिदी ड्योढ़ी उप्परा साधु ब्राह्मण खाली चली गेआ, उस टब्बरा दे पुन्न लेई गेआ सारे। पुन्न इ'यां निं कमान होंदे। तुस किन्नी मेहनत करियै पुन्न कमा दे ओ। 4 बजे दे इत्थै बेहियै तपा दे ओ, पुन्न कमा दे ओ, ते जे पुन्न इ'यां बंडी ओड़ो तुस, ते फिर केह् फायदा? पुन्न जेह्ड़ा अग्गें नोट बनी जाना। एह् जेह्ड़े पुन्न कमा दे ओ, अग्गें नोट बना दे न। एह् कम्म औने न, अग्गें पैसा निं कम्म आना, अग्गें पुन्न कम्म आना। राजा दशरथ नंगे पैरें दौड़ा पेई गेआ। साधु दा नाम सुनियै, भगवान दा पिता, होर बंदा होंदा, सोचदा, "मेरे घर भगवान आए दा, मिगी केह् लोड़ अग्गें जाइयै?" सज्जनो, उ'नेंगी गै कुछ मिलदा जेह्ड़े नीमे होंदे न। उ'ऐ बूह्टा झुकदा जिसी फल लगदा, जिसी फल निं लगदा, ओह् बूह्टा झुकदा बी नेईं। भगवान दा पिता नंगे पैरें दौड़ा पेई गेआ। कौशल्या गी आखदा, "जल्दी लेई आ परात, लोटा लेई आ, राम दी मां गी ब्राह्मण दे पैर धोई लैचे, अहो भागे ते साधु ब्राह्मण साढ़ी ड्योढ़ी पर आए।" नारायण। गुरु वशिष्ठ, बामदेव, जिन्ने ब्राह्मण कन्नै लेदे, राजा साष्टांग लेटी गेआ विश्वामित्र दे चरणें च। प्रणाम कीता, पकरमा लेइयां, पैर धोते, चरणामत लेई। आखन लगा, "प्रभु, मेरे आने च देर होई गेई, मिगी माफ करेओ।" जिसलै विश्वामित्र ने हत्थ जोड़ियै राजे दशरथ गी दिक्खेआ, मुंडी नींदी, हत्थ जोड़े दे रानियां कन्नै, उस्सा मौके विश्वामित्र आखन लगा, "धन्य है दशरथ तू, मैं सोचदा हा मैं भी राजा हा, मेरे घर परमात्मा की नहीं पुत्र बनी आया, तेरे घर की आया, इ'यै तेरी सेवा भक्ति दी खातर तेरे घर भगवान आया। तू साधुएं दी सेवा करना, तू ब्राह्मणें दी सेवा करना, जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा करे, ओह्दी ड्योढ़ी पर भगवान औंदे, ओह्दी ड्योढ़ी पर साधु औंदे। अज्ज मिगी पता लग्गी गेआ कि की आया तेरे घर भगवान पुत्र बनी। तू सेवा कीती दी ऐ संतें। और संत सेवा कुसा भागें आह्ले गी लभदी, बिन हरि कृपा मिलु नहीं संता। जिन्ना समां तुसें गी संतें दी सेवा लब्भा दी ऐ, समझ लैओ ओह् समां प्रभु दी किरपा समझा करो। इक दिन ओह् बी समां आना, तुसें गी संतें दी सेवा लब्भना बंद होई जाना। एह् समां इ'यै कीमती समां। विश्वामित्र अंदर गे, राजे ने बठाया, विश्राम कीता, सभा लग्गी, हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "हे गुरुदेव, मेरे लेई केह् आज्ञा ऐ?" राजा दशरथ, "हे गुरुदेव, मेरे लेई केह् आज्ञा ऐ? दस्सो भी केह् सेवा?" विश्वामित्र गी पता हा कि एह्दा बड्डा पुत्तर भगवान ऐ, उ'ऐ मेरा जग करी सकदा, नेईं ते मेरा जग नेईं होना। अदुआं दा विश्वामित्र गी श्राप लग्गी गेदा हा भगवान दा, जदुआं दा विश्वामित्र ने हरिचंद्र राजे दी परीक्षा लेई ही। उसलै भगवान ने श्राप दित्ता हा, "जा विश्वामित्र, तू इन्नी कठिन परीक्षा लेई ऐ, एह्दी जनानी बी खरीदी लेई, एह्दा पुत्र बी खरीदी लेआ, तू राजे गी बी खरीदी लेआ, जा अज्ज दे बाद च तेरा कोई बी कर्म जेह्ड़ा ओह्दे च विघ्न पेई जागा, तेरा जग कोई संपूर्ण नहीं होना, तुगी कर्म दा फल नहीं मिलेगा।" ते महाराज जी, कर्म दा फल गै नहीं मिले ते केह् फायदा इन्ना खर्चा करने दा ते इन्ना कर्म करने दा? पैह्ली गल्ल कि कर्म दा फल मिलना चाहिए। उस्सा मौके एह् गल्ल आखी, "सुन राजा," आखन लगा, "प्रभु, जे मेरा कर्म गै नहीं फल मिलेआ, ते मी केह् फायदा कर्म करने दा?" उन्नै आखेआ, "जा, जिसलै मी राम दा अवतार लैंग, उसलै तुगी कर्म दा फल देंग। जिसलै राम अवतार लेई आंग, उसलै तेरा यज्ञ मैं संपूर्ण करंग, इन्ने धड़ी तेरे यज्ञ संपूर्ण नहीं।" विश्वामित्र तां आए दे हे, आखन लगे, "राजा, सेवा केह् करनी ऐ? मिगी पैह्ले अपने जेह्ड़े बाल गोपाल न, उं'दे दर्शन ते करवा।" जिसलै राजे दशरथ ने बुलाया राम गी, लक्ष्मण गी, भरत गी, शत्रुघ्न गी, अग्गे अग्गे जिसलै राम आए, विश्वामित्र दी अक्खां खु'ल्लियां रेही गेइयां, अक्खां नहीं चमके राजा, बस अक्खां खु'ल्लियां रेही गेइयां। अक्खां इन्नियां भुक्खियां, इन्नियां भुक्खियां, सोचा दा हून रज्जियै दर्शन करेगा। अक्खियां नूं रज्ज लैन दे सोहणिया जे ना जा, ओ दिल मेरा रज्ज लैन दे सोहणिया जे ना जा। राम जी अजे ना जा, श्याम जी अजे ना जा, अक्खियां नूं रज्ज लैन दे। विश्वामित्र दिखदा रेही, दिखदा रेही, अक्ख नहीं चमके राजा। सारे र्हान होई गे, विश्वामित्र गी होई केह् गेआ, इ'यां फोटो बनी गेआ। राम गी दिखदे फोटो होई गेआ, मूर्ति बनी गेई। मना च सोचा दा, मना रज्जियै दर्शन करी लै, इ'यै नेहा मौका दोबारा नहीं मिलना। एह् मौका होंदा ऐ, इ'यै नेह् मौके नहीं मिलदे। केह् पता मौका अग्गूं मिलना कि नहीं मिलना, सीताराम होई जांदी। अज्ज रज्जी ले। राजे दशरथ ने आखेआ, "गुरु जी, केह् होई गेआ तुसें? अपनी होश च आ।" आखन लगे, "राजा, मी इक यज्ञ करना ऐ, मेरा यज्ञ जेह्ड़ा ओह् राक्षस संपूर्ण नहीं होन देआ दे। जिसलै यज्ञ करना, ओह्दे च हड्ड सुट्टदे, मास सुट्टदे, मूतर सुट्टदे, गंद सुट्टदे, मेरा यज्ञ नहीं संपूर्ण होआ दा। हे दशरथ, एह् बड्डा पुत्तर मिगी देई ओड़, मेरा यज्ञ संपूर्ण होई जा।" जिसलै आखेआ ना, "राम ते लक्ष्मण मिगी देई ओड़, यज्ञ संपूर्ण होग ते मैं तुगी वापस करी ओड़ंग।" राजा दशरथ चक्कर खाइयै डिग्गी पेआ। "राम मिगी देई ओड़, संतें गी देई ओड़ पुत्तर? ना, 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 गुरु जी, फिर नहीं साढ़े घर बड़े।" इन्ना चिर गुरु सैल लगदे, जिन्ना चिर साढ़ियां मनोकामना पूरियां होंदियां न। ते जे गुरु ने कुछ मंगी ओड़ेआ ते फिर आखदे, "गुरु जी, मुड़ियै नहीं आएओ, हून नहीं आएओ साढ़े।" दशरथ आखन लगा, "गुरु जी, ये 15 साल दा मेरा राम, ये राक्षस, बड़े बड़े भयंकर राक्षस, रावण जैसे, कुंभकर्ण जैसे, जिन्हें सारी त्रिलोकी जित्ती दी। महाराज जी, 15 साल दा मेरा बालक 60,000 साल दे बाद मी एह्दा मूंह दिक्खेआ। 60,000 साल उम्र होई गेदी ही, जिसलै राम दा जन्म होआ, बड़ी मुश्कलें पुत्तर मिले, रोई पेआ दशरथ, "मैं राम बगैरा नहीं रेही सकदा। तुस राम लेइयै ते दशरथ रेही गै नहीं सकदा जिंदा। 15 साल दा बच्चा थुआड़े जग दी रक्षा केह् करग?" "महाराज जी, मैं जन्ना, चतुरंगनी सेना लेइयै जन्ना, मैं थुआड़े जग दी रक्षा करंग, लड़दे लड़दे मरी जांग, लेकिन मैं राम गी नहीं देई सकदा।" "महाराज जी, राम मेरा अजें बालक ऐ।" विश्वामित्र आखा दे, "राजा, एह् मोह कुत्थों जागी पेआ? तू दशरथ आ, एह् मोह कुत्थों जागी पेआ तेरे अंदर? संतें गी पुत्तर देगा, संत तेरे पुत्तर गी भगवान बनाइयै भेजे।" संत कोई मंगन ते ना करदा, दुखी होई जांदा। संतें गी ना करनी, दुखी होई जंदा बंदा। राजा चुप होई गेआ, बलोया ही नहीं। पैह्ले आखा दा जो मंगना, आखन लगा, "जिसी तू पुत्तर आखा दा, एह् कालें दा भी महाकाल ऐ। एह्दा ते अवतार गै इस लेई होए दा, राक्षसी जाति दा विनाश करने लेई। एह्दा ते काल जन्म गै इस लेई होए दा, अवतार इस लेई होए दा, इस धरती पर पाप खत्म करने लेई। जिसी तू पुत्तर आखा दा ना, एह् सारें दा पिता ऐ।" गुरु वशिष्ठ बोली पे, गुरु वशिष्ठ ने आख्या, "ठीक है राजा, साधु आए दा, संत आए दा, पुत्तर देई ओड़।" गुरु वशिष्ठ दे आखने पर राम ते लक्ष्मण विश्वामित्र गी देई ओड़े। जिसलै विश्वामित्र गी बांह फड़ाई राम लक्ष्मण दी, उस्सा समें गुरुदेव आखा दे, दशरथ आखा दे, "गुरुदेव, ख्याल रखेओ मेरे बच्चे दा, ख्याल रखेओ।" ख्याल संत गै रखदे, जिन्ना ख्याल संत रखदे, इन्ना होर कोई नहीं रखी सकदा। जिदा ख्याल संत रखन, ओह्दा लोक भी बनी जा, परलोक भी बनी जा। तां गै आखदे न, "गुरु जी, ख्याल रखेओ।" इ'यै गल्ल दशरथ आखा, "ख्याल रखेओ।" विश्वामित्र राम लक्ष्मण गी लेइयै जा दे हे। सुनो, जिसलै जा दे हे, अग्गें इक आश्रम आया, बड़ा सुंदर आश्रम। उस आश्रम च ना कोई स्त्री ते ना कोई पुरुष, छड़ा आश्रम, सुनसान पेई दी, सिर्फ इक पत्थर दी मूर्ति पेई दी, शिला पेई दी पत्थर दी, और आश्रम च कोई नहीं। भगवान राम ने पुच्छेआ, "गुरु जी, आश्रम बड़ा सुंदर है, लेकिन इस आश्रम च कोई रौंह्दा नहीं है।" विश्वामित्र ने आख्या, "राम, एह् आश्रम गौतम ऋषि दी पत्नी हल्या दा ऐ।" ते गुरु जी, कुत्थे न गौतम ऋषि ते हल्या? विश्वामित्र सोचा दा कि भगवान हुंदा ते इसी सारा पता होना हा, मिगी की पुच्छा दा ऐ? विश्वामित्र उप्पर भी भगवान दी माया पेई गेई। भगवान गी पता नहीं है कोह्दा आश्रम, मिगी पुच्छा दा। विश्वामित्र सोचा दे, चलो दिक्खो, विश्वामित्र आखा दे, "एह् गौतम ऋषि दी पत्नी हल्या दा आश्रम ऐ, अपने पति दे श्राप कन्नै हजारां साल होई गे पत्थर बने दे, शिला बने दे। एह् जेह्ड़ी मूर्ति ऐ ना, एह् गौतम ऋषि दी पत्नी ऐ, पत्थर। इसी पति ने श्राप दित्ता, जा पत्थर होई जा, हजारां साल होई गे बेचारी शिला बनियै रौंह्दी ऐ। राम, हजारें सालें दा तेरा इंतजार करा दी, तुगी बलगा दी ऐ, तुगी बलगा दी ऐ। राम, अपने पवित्र चरणें दी धूड़ कन्नै इसी मुक्ति दे, दा कल्याण कर। मिगी पता है कि तू भगवान है।" बिच्चा विश्वामित्र सोचा दे जे चरणें दी धूड़ कन्नै तरियै ही ते फिर भगवान चेक होई जाना। राम, चलो अग्गे तारो इसी, क्योंकि थुआड़ा अवतार गै तारने लेई होए दा, थुआड़ा नाम गै तारने आह्ला ऐ। तारो इस बेचारी अबला स्त्री गी। हजारां साल होई गे, शिला होइयै तुसें बलगा दी। उस मौके राम अग्गे अग्गे चले। राम ने सोचेआ, जे पैर लाना ते ऋषि पत्नी, मैं मर्यादा पुरुषोत्तम, एह् पूजने योग्य मां ऐ, पैर लाना ते पाप लग्गना ऐ। भगवान ने पैर चुक्केआ, हवा दा फटाका चलेआ, पैरें दे ख'ल्ल जेह्ड़ी मिट्टी लग्गी दी ही, ओह् उड्डी। जि'यां उस पत्थर कन्नै छ्होई, उस पत्थर दे विचों इक नारी प्रगट होई, इक स्त्री प्रगट। भगवान दे पैरा दी धूड़ कन्नै पत्थर तरी स्त्री प्रगट होई, हत्थ जोड़े दे, अक्खियें च अत्थरू, भगवान दियां चार पकरमां लेइयां, प्रणाम कीता। उन्नै आखेआ, प्रभु, हजारां साल होई गेआ हा थुआड़ा इंतजार करदे। मेरे पति ने मिगी श्राप नहीं दित्ता, मेरे पति ने मिगी वरदान दित्ता। बड़े बड़े लोक हजारां साल तप करियै मरी जंदे, हे राम, थुआड़े दर्शन नहीं हुंदे। मैं किन्नी भागें आह्ली आं, अज्ज थुआड़े अक्खियें कन्नै दर्शन करा दी। तुस भगवान ओ, तुस परमात्मा ओ। राम आखा दे, नेईं मां, मैं भगवान नहीं ऐ, मैं दशरथ नहीं ऐ अयोध्या दा राजा, ओह्दा बड्डा पुत्तर राम आ, मैं भगवान थोड़ी आं। भगवान सोचा दे कुतै भेत नहीं खु'ल्ली जाए, होर कुसै गी पता नहीं लग्गी जाए कि मैं भगवान आं। अजें ते भी बड़ा कुछ करना। आखा दे मैं भगवान आं नहीं, मैं दशरथ दा पुत्तर राम। हल्या केह् आखा दी? अक्खें आह्ले पहचानी जंदे, जिंदियां अक्खां होन। हल्या आखा दी, राम, तू दुनिया गी धोखा देई सकना, इस स्त्री गी धोखा नहीं देई सकदा। क्यों? कि मेरे पति ने जिसले मिगी श्राप दित्ता हा ना पत्थर होने दा, उसले मैं अपने पति गी पुच्छेआ हा कि मेरी मुक्ति कि'यां होग? उन्नै आखेआ, जिदे पैरा दी धूड़ कन्नै तेरी मुक्ति होग, ओह् परमात्मा होना ही, ओह् रब्ब होना ही धरती पर। जेह्दे पैरा दी चरण धूड़ कन्नै तेरी मुक्ति होई जा, ओह् बंदा नहीं होना, ओह् परमात्मा होना ही। हे प्रभु, मेरा पति कदें झूठ नहीं बोली सकदा। मेरा पति आखी गेदा ऐ कि भगवान दी चरण धूड़ कन्नै तेरी मुक्ति होनी ऐ, इस करियै तुस भगवान ओ। जिसलै आखेआ ना तुस भगवान ओ, ते भगवान ने इ'यां उंगल रक्खी मूंहा पर, मां अग्गें नहीं बोलेआ, कुसै गी पता नहीं लग्गी ऐ। तू जानी आई ऐ, पर होर नहीं कुसै गी सनाया। अजें मैं बड़ी लीला करनी ऐ। तू जानी आई ऐ। जिसलै बंदा कुसै दी गलती फड़ी लै ते अस नहीं आखने, "चुप, चुप, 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 चुप।" होर नहीं कुसै गी पता लगदा। इ'यां गै राम आखदे, "चुप माता, होर नहीं कुसै गी पता लग्गे, होर नहीं सनाया कि मैं भगवान आं। तेरा कम्म बनी गेआ ना।" आखन लगी, "प्रभु, हून मिगी बैकुंठ देई ओड़ो।" भगवान ने इ'यां हत्थ कीता, सुन्ने दा विमान आया, हल्या माता विमान च बेहियै अपने पति लोक गी चली गेई। जय जयकार, देवता फुल्लें दी बरखा करन लगी पे, टोकरे दी टोकरे फुल्ल सुट्टन लगी पे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। विश्वामित्र गी 100% विश्वास होई गेआ कि परमात्मा, हून मेरा यज्ञ होई जाना। अग्गे गे यज्ञ विच, विश्वामित्र आखा दे, "राम, हजारां साल जग करदे होया, जग नहीं कदे होया, मेरा जग कराई ओड़।" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो महात्माओ, जग करो, कुसा दी जुर्रत नहीं कि थुआड़े जग च कोई विघ्न पाई जाए।" राम लक्ष्मण ने धनुष बाण लिया ते जग दे दुआले दुआले फिर लगी पे। उम्र किन्नी? 15 साल। बड़ा सोहना राम। ऋषि देआ दे औरतियां ते दिक्खा दे राम आह्ले पासै, देआ दे औरतियां ते दिक्खा दे राम आह्ले पासै, दिक्खी दिक्खी रज्ज गै निं। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहनेआ। तेरे चन्ने जे मुखड़े को देवां सब कुछ वार सोहनेआ। मेरा ख्याल है टाइम भी होई गया, पर कथा बड़ी शैल है। दिक्खो, विश्वामित्र दा जग भगवान ने कराया। जिसलै जग दा धुआं उप्पर गेआ ना, 2 मिंट दी कथा, आई गे राक्षस। उसदी एरिया कमांडर नानी ताड़का हा। हून नानी कुसै दा अच्छा कम्म होन गै निं दिंदी। ऐसी कोई भिंड कोटे हे, केईं ते संडे खाई ओड़दी। आई गेई नानी, मूंह बाके दा, कन्नै दो पुत्तर मरीच सुबाहु। आनियै रिशी यज्ञ करा दे, राम लक्ष्मण पैह्‌रा देआ दे, यज्ञ दी रक्षा करा दे। भगवान ने लीला करियै दस्सी, कोई राम दा कार्य होए ते सेवा करो। तरी आह्‌ली राम दे कार्य दा तमाशा नहीं दिक्खो, तुस तमाशा बनी जाओ। पैह्‌ला तीर राम ने मारेआ, नानी ताड़का दा स्वाहा। दूआ तीर मारेआ, सुबाहु। त्रीया बचेआ मरीच, मामा मरीच, जेह्‌ड़ा रावण दा मामा हा, उसी भगवान ने मारेआ नहीं, उसी मारेआ नहीं। उसी तीर दा चुंझ भन्नियै ते तीरा पर चाढ़ियै ते 100 योजन समुंदर दे पार लंका च सुट्टी ओड़ेआ। रावण गी सुनेहा भेजेआ कि सावधान होई जा, सावधान होई जा, होई गेदा ई मेरा अवतार। चिट्ठी भेजी, एह् तेरा मामा भेजेआ ई। अदुआं दा मरीच राम दा भगत बनी गेआ, राम राम गांदा। 100 योजन दूर सुट्टी ओड़ेआ, मारेआ नहीं। रावण गी सुनेहा भेजेआ, चिट्ठी भेजी, विश्वामित्र दा जग संपूर्ण कराया, जय जयकार होई गेई। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। विश्वामित्र ने आखेआ, तू मेरा जग संपूर्ण कराया। राम जी आखा दे, प्रभु, जाचै अपने घर? उन्नै आखेआ, नेईं राम, अजे अक्खां नहीं रज्जियां, अजे कुछ दिन इ'नें अक्खें गी सुख दे। प्रभु, केह् आज्ञा ऐ? विश्वामित्र ने आखेआ, इक जग पूर्ण होया, इक जग अजे र'वा। केह्‌ड़ा? उन्नै आखेआ, राजा जनक बी भगत ऐ थुआड़ा, ओह्‌दा बी जग संपूर्ण कराओ। मेरा ते कराई ओड़ेआ, हून राजे जनक दा बी जग शुरू होई गेदा ऐ। उन्नै अपनी कुड़ी दा ब्याह रचाए दा, सीता दा। उत्थै बी हजारां राजे आए दे न, ओह् बी जग अजे संपूर्ण करना। राम, मेरे आह्‌ला ते होई गेआ, ओह्‌दे आह्‌ला बी होना चाहिदा। एह् शिक्षा लैओ, एह् निं आखो कि मेरा कम्म होई गेआ ते दूए दा नेईं होना चाहिदा। अस आं इ'यै नेह् राक्षस। पर विश्वामित्र जी सुनो, मेरा होया भगवान, एह्‌दा बी करियै जाए। एह् होंदे देवता लोक, इसी साधु आखदे। मेरा होई गेआ, दूए दा बी होई जाना चाहिदा, इसी साधु आखदे। ते जेह्‌ड़े आखदे मेरा होई गेआ, हून कुसै दा होवे जां ना होवे, ओह् कुसै गिनती च नेईं। उसी हून भी राक्षस नहीं आखी सकदे, ओह् निशाचर। तो इस करियै हून कल कथा तुसें सनागे कि हून राम चली पे न राजे जनक दा जग करने वास्ते, उत्थे राम जी दा कल ब्याह होना। कल असें राम जी दा ब्याह करना इत्थे धूमधाम कन्नै। कल भगवान दा ब्याह करगे, बराती जागे, तुस माता सीता आह्‌ले पासे होई जाएओ, तुस राम आह्‌ले पासे होई जाएओ, बरात खूब मजा लाओ। कल भगवान दे ब्याह दी कथा हो, अज्ज कथा गी इत्थे विराम। आओ, इक भजन समां कोलों सुनने आं, फिर आरती करनी। चल, चल, समय जल्दी कर, बड़ा लेट हो गया। तू गाना गा रहे, देखो, फिर वो आए। सीताराम बोलो सीताराम। श्री सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो। सदगुरु भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अजे कथा बड़ी रवा दी ऐ, तां में सोचा ना हून जल्दी जल्दी चलचे, दो त्रै दिन रेही गे ना, कथा एंड सिरा जानी। चलो जल्दी। नहीं, नहीं, आज के, आज के, आज के। हाँ। बोलिए सदगुरु भगवान की। चल मना ओथे चलिए, जिथे रहंदे ने सत हरि बोल। सारे बोलो जय हो। हरि बोल। हरि बोल। राम जी नूं पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे ने सतगुरु मेरे। राम जी नूं पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे ने सतगुरु मेरे। राम जी ने सच दस्सेआ, आले जन्मे अरनिये लाए डेरे। राम जी ने सच दस्सेआ, आले जन्मे अरनिये लाए डेरे। ओ नैना मेरे छम छम रोए, नैना मेरे छम छम रोए। ओ आस मिलन दी दिल विच होए, आस मिलन दी दिल विच होए। ओ लोकां भामें, लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ हनेरा। लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ हनेरा। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे ने सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे ने सतगुरु मेरे। हाँ जी, वो ताली की सेवा लगाए। राधे। श्याम जी नूं पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे ने सतगुरु मेरे। श्याम जी नूं पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे ने सतगुरु मेरे। श्याम जी ने सच दस्सेआ, आले जन्मे अरनिये लाए डेरे। श्याम जी ने सच दस्सेआ, आले जन्मे अरनिये लाए डेरे। नैना मेरे छम छम रोए, नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए, आस मिलन दी दिल विच होए। लोकां भामें, लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ हनेरा। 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 जय श्री राधे। बोलिए सतगुरु भगवान की जय। अज्ज पूरा गोरखनगर कुंभ लग्गा, पूरा कुंभ। इ'यां सेही होआ जि'यां प्रयाग सारे पुज्जी गे। बोलो तीर्थराज प्रयाग की जय, गंगा जमुना सरस्वती की जय, पुरुषोत्तम मास की जय। अज्ज राम दी कृपा कन्नै पूरा कुंभ लग्गा, पूरा कुंभ। बाह्रा दे लोक जेह्ड़े टीवी च दिक्खा दे, ओह् सोचा दे पता निं गोरखनगर किन्नियां मौजां बज्जी दियां। अजें कल होर आई जानी। किन्ना मजा लै दे तुस, नंद लै दे। बस इ'यै आखना, भगवान इ'यै जेहा नंद साढ़े जीवन दे बिच। तो आओ, दो टप्पे मैं भी गाई लैना, ओह्दे बाद फिर आरती करने आं पंडित। हो जाइए गुलाम दे नचना पैंदा ए। त्यार होई जाना भाई तुस। हो जाइए गुलाम दे नचना पैंदा ए, सामने होवे शाम दे नचना पैंदा ए, सामने होवे शाम दे नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम दे नचना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम दे नचना पैंदा ए, सामने होवे शाम दे नचना पैंदा ए, सामने होवे शाम दे नचना पैंदा ए। हरि बोल, हरि बोल, जय हो। हरि बोल। नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा। ओ शाम खातिर नचना पैंदा, रात सामने नचना पैंदा, पुराने द्वारे नचना पैंदा। सामने होवे शाम नचना पैंदा ए, सामने होवे शाम नचना पैंदा। हरि बोल। शाम नाल यारी हो जांदी, ओ शाम नाल यारी हो जांदी, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी, ओ लोक लाज परवाह हो जांदी, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जा सरेआम ते नचना पैंदा ए, जब प्यार हो जा सरेआम ते नचना पैंदा ए, सामने होवे शाम ते नचना पैंदा ए, सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल। जागे। जब आप निराए अखियां तो अथरू बन जागे। लोकी कमले कमले आखन लग जागे। हाय, लोकी कमले कमले आखन लग जागे। जब हो जाइए बदनाम नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना। हरि बोल। जय हो। रब दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। रब दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। मैं अपने गुरां दे हार बनानी आं। मैं अपने गुरां दे हार बनानी आं। हार खोल के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओ हार खोल के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा। ओ नचना पैंदा, नचना पैंदा। ओ श्याम दी खातर नचना पैंदा। श्याम दी खातर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। जब श्याम नाल यारी हो जाती, जब श्याम नाल यारी हो जाती, ओ लोक लाज परवाह ना रहती, ओ लोक लाज परवाह ना रहती। जब प्यार हो जा सरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जा सरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। शुभ संपत घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, सब तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुम को मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवान सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा है तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। निश्चित कारण आओ, पाप हरो देवा, भगवान कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। भगवान जय जय दीनानाथ हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय।